प्रदेश म प्राथमिक स्कूल ल लेके 8वीं तक के कक्षा म छत्तीसगढ़ी के माध्यम ले पढ़ाई लिखाई शुरू करे हाई कोर्ट म लगाए याचिका म सुनवाई करत कोर्ट ह मामला म 15 दिन के भीतर सरकार ले मांगिस जवाब। 26 अगस्त के याचिका ऊपर फेर होही सुनवाई। मुंगेली जिला के लोरमी नगर पंचायत म पार्षद मन प्लेसमेंट कर्मचारी मन के मनमानी पूर्वक नियुक्ति, आवास शाखा म लेनदेन समेत कई मांग ल लेके बोलिन हल्ला। उहें, एकर दू नगर पंचायत के नाराज पीआईसी सदस्य सालिक बंजारे अउ सीमा मनीष त्रिपाठी ह नगर पंचायत अध्यक्ष ल अपन पद ले दिहिस इस्तीफा। भिलाई म डेंगू के चार नवा मरीज के होइस पुष्टि। स्थानीय प्रशासन ह करिस एकर पुष्टि। उहें, पड़ोसी जिला रायपुर म घलो डेंगू के 22 नवा मरीज के पुष्टि के बात आइस आगू। दुर्ग अउ रायपुर म एक संग मरीज मिले ले स्वास्थ्य महकमा अउ शासन प्रशासन म मचिस हड़कंप। राजनांदगांव जिला के सुरगी पुलिस चौकी क्षेत्र अंतर्गत मिले एक युवक के शव मामला म पुलिस ल मिलिस बड़का कामयाबी। अपन पति के हत्या करवाए के मामला म आरोपी पत्नी अउ तीन अन्य लोगन ल पुलिस करिस गिरफ्तार। शराबी पति ले तंग आके पत्नी ह पति के मौत के बनाए रहिस योजना। ओकर दोस्त मन ल ही 1 लाख के देहे रहिस सुपारी। बेमेतरा जिला के नगर पंचायत साजा ल मिलिस लिफ्ट मशीन। ऊंचाई म चढ़ के विद्युत खंभा के करे जा सकही अब आसानी ले रिपेयरिंग। लिफ्ट मशीन के आए ले कर्मचारी मन ल होही अब काम करे म आसानी। नगर अध्यक्ष शालिनी मनोज जायसवाल जताइस छत्तीसगढ़ शासन के आभार। प्रदेश म गरमाए लगिस धान खरीदी के मुद्दा। हाथी बर धान खरीदे ऊपर पूर्व सीएम डॉक्टर रमन सिंह ह सरकार ऊपर करिस कटाक्ष। कहिस, ये राज्य सरकार के अद्भुत योजना हे। खरीदे जाही सड़े हुए 2000 क्विंटल धान। अब का मंत्री अउ अधिकारी धान लेके जंगल म घूमही? का हाथी मन ल बला बला के खवाही धान? ये पूरा तरह ले नाकामी छुपाए के हे काम। दूसर राज्य ले वायु मार्ग द्वारा छत्तीसगढ़ अवइया यात्री मन बर राज्य शासन ह संशोधित निर्देश करिस जारी। संशोधित निर्देश के अनुसार सब्बो यात्री मन बर कोविड-19 के आरटीपीसीआर जांच के नेगेटिव रिपोर्ट होही अनिवार्य। केवल आईसीएमआर द्वारा स्वीकृत अउ प्रमाणित पैथोलॉजी लैब के ही रिपोर्ट करे जाही मान्य। स्कूल खुलत ही स्कूली लइका मन ऊपर कोरोना संक्रमण के मंडराए लगिस खतरा। सूरजपुर म एक ही स्कूल म तीन स्कूली लइका मन के कोरोना संक्रमित मिले ले मचिस हड़कंप। उहें, बलरामपुर म घलो एक स्कूल म एक लइका आइस कोरोना पॉजिटिव। भाटापारा बलौदाबाजार म घलो कई इलाका म कोरोना पॉजिटिव मिले के बाद स्कूल अउ मोहल्ला क्लास ला करे गइस बंद। कोरबा जिला के दीपका थाना क्षेत्र के रतिजा पावर प्लांट म होइस बड़का हादसा। इलाका म मचिस हड़कंप, एमा तीन कर्मचारी होइन घायल। जब लोडर ले जलत कोयला समेत राख ल ट्रेलर म लोड करे जात रहिस, ए दौरान हैड्रा के बैकेट ले कोयला अउ राख नीचे गिरे ले घटिस घटना। जांजगीर चांपा के शिवरीनारायण थाना क्षेत्र के ग्राम पंचायत सलखन के भाटापारा कोविड हॉस्पिटल के पाछू म पानी टंकी के नीचे युवक के अर्धनग्न अवस्था म मिलिस लाश। युवक के नाम बताए जाथे रोशन दास महंत। हत्या के जताए जाथे आशंका। युवक कांसी चौक खाल्हेपारा सलखन के हे रहइया। मामला के जांच म जुटिस शिवरीनारायण पुलिस। अवैध रूप ले गांजा के परिवहन करत पांच अंतरराज्यीय आरोपी ल रायपुर खरोरा पुलिस करिस गिरफ्तार। 75 किलो गांजा के संग चार पहिया वाहन ल घलो करे गए हे जब्त। बुढ़ेरा चौक कना नाकाबंदी कर आरोपी मन ल पकड़े म पुलिस ल मिलिस बड़का सफलता। टोल प्लाजा कर्मी ह कांग्रेस नेता राजेश्वर भार्गव अउ ओकर सहयोगी ले करिस मारपीट। बिलासपुर पाराघाट टोल प्लाजा के हे घटना। राजमहंत राजेश्वर भार्गव वर्तमान म जिला पंचायत बिलासपुर म हे सभापति। फास्ट ट्रैक कार्ड ल लेके होइस झगड़ा। टोल प्लाजा कर्मी ह कांग्रेस नेता के लूट लिहिस I card. मौका म पहुंचिस मस्तूरी पुलिस। सीसीटीवी फुटेज के आधार म टोल प्लाजा कर्मी चंदन सिंह, विनीत अउ अन्य के खिलाफ मामला दर्ज। बेमेतरा जिला के ग्राम मोहतरा म शासकीय राशन दुकान म सेल्समैन खोरबहरा मानिकपुरी के मनमानी देखे ल मिलत हे। बता देन कि शक्कर ल प्रति किलो 20 रुपया ले 25 रुपए किलो म ग्रामीण मन ल दिए जात हे, जबकि शासकीय रेट हे प्रति किलो 17 रुपए। जिला कलेक्टर बलौदाबाजार के निर्देशन म चिटफंड म निवेश करइया लोगन के धन वापसी खातिर हर अनुभाग म 2 अगस्त ले 6 अगस्त के बीच पीड़ित मन ले मांगे जात हे आवेदन। कसडोल अनुभाग म ये बात के खबर लगत ही बड़े संख्या म आवेदन देहे खातिर एसडीएम कार्यालय पहुंचिन महिला, पुरुष, युवा समेत हर वर्ग के लोगन। भीड़ भाड़ ला व्यवस्थित करे खातिर लगाए गइस आरक्षक के ड्यूटी, संगे संग लोगन के कोरोना जांच भी होवत हे। अभी तक लगभग 2000 तक आ चुके हे आवेदन। बिलासपुर भाजयुमो सीपत मंडल पहला कार्य समिति के बैठक गुड़ी म होइस संपन्न। कार्य के समीक्षा करत हुए आगामी महीना बर तैयार करे गइस रूपरेखा। युवा मोर्चा के कार्यकर्ता मन ल संगठन ल मजबूत करे बर बताए गइस सजग प्रहरी। 9 ले 18 अगस्त तक बेरोजगारी सहित कई मुद्दा म राज्य सरकार ल घेरत हुए हस्ताक्षर अभियान चलाए जाए के लेहे गइस निर्णय। जशपुर जिला अस्पताल म 12 करोड़ के घोटाला आगू आए के बाद 24 जुलाई के सिविल सर्जन, आरएमओ अउ स्टोर कीपर ल करे गइस निलंबित। अब बाकी बचे सात दोषी मन ऊपर निलंबन के करे गइस कार्रवाई। कलेक्टर ह ये मामला म सात कर्मचारी मन ल तत्काल प्रभाव ले करिस निलंबित। जिला बिलासपुर संभाग के सिम्स अस्पताल म अव्यवस्था, गंदगी अउ मशीनरी व्यवस्था ल दुरुस्त कराए बर स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव के नाम ध्यानाकर्षण करे बर आम आदमी पार्टी के कार्यकर्ता मन बिलासपुर के जुन्ना बस स्टैंड म डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी चौक म करिन प्रदर्शन अउ सीपीएस अधिकारी ल सौंपिन ज्ञापन। प्रदर्शन स्थान म पुलिस बल रहिन उपस्थित। जशपुर के पत्थलगांव स्थित केरा कछार प्राथमिक शाला के शिक्षिका अउ माध्यमिक शाला मयूर नाचा स्कूल म रसोईया के पत्नी पाए गइस कोरोना पॉजिटिव, जेकर बाद स्कूल ल करे गइस बंद। एकर साथ ही सबो स्टाफ अउ लइका मन के कोरोना टेस्ट करे बर स्वास्थ्य विभाग के टीम होइन स्कूल रवाना। बलौदाबाजार के सरसीवा थाना अंतर्गत भिनोदा गांव के सेतबाई खटकर के घर गाय के क्रूरतापूर्वक हत्या कर बिक्री करे बर टुकड़ा-टुकड़ा काट के रखे गए रहिस गौ मांस। घेराबंदी कर चार व्यक्ति मन ला गौ मांस के संग रंगे हाथ पकड़िस पुलिस। 10-10 किलोग्राम के चार पैकेट गौ मांस, कुल 40 किलो आरोपी मन ले करे गइस जब्त। घटनास्थल म गौ मांस के खून ले लथपथ दू नग लोहा के टंगिया, दू नग खुरपा ला जब्त करके आरोपी मन ला गिरफ्तार करके न्यायिक रिमांड म भेजिस जेल। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन कहूँ झन जाहा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।